जय हिंद, जय छत्तीसगढ़ दोस्तों, आप मन के स्वागत हे मोर नया ब्लॉग में। अउ आज हरे दिवाली के दूसरा दिन, मतलब एक दिन पहली, धनतेरस कल रहिस हे अउ कल हवय दिवाली, मतलब चौदस समझ लो। तो अभी मोर रूम ला साफ सफाई करना हे, पंखा उंखा हे सब ला, अउ फोटो वगैरह हे मोर ना, ते मन ला दीवाल में लगाना हे, ड्रिल मशीन ये लाए हन छेद छाद के। तो ये नाम से अभी सबसे पहली काय, पानी वानी कभी कभार अचानक सीपेज आ जाथे, तो ये गीला हो जाथे, फोटो खराब हो जाथे। तो एमा मैं सोचत हूँ, झिल्ली मन ला काट काट के टेप में लगा देता हूँ एमा, ओकर बाद एमर कहीं पास लगाहाँ ऐसे करके, तो वो करता हूँ पहले। देख सकते हो झिल्ली लगाते हुए सीपेज मार देथे यार कभी कभी पानी वानी। सीपेज उतना मारे तो नहीं, लेकिन कभी कभार एकदम जो नमी नमीपन आ जाथे ना, ओकर से ये पुट्ठा गीला हो जाथे अंदर के, तो प्रॉब्लम देथे ये नाम से। एला झिल्ली लगा दो पहली, तीनों में लगा दे ये सब फोटो मन में। यहाँ जो फोटो वगैरह रहिस, सब ला निकाल दे हूँ, देख सकते हो वाइट वाइट जो भी दिखत, सब ला भी साफ सुथरा करना है। निकाल दे हूँ, पर्दा ल भी निकाल के मम्मी ल दे दे हूँ धोए बर। ये सब के साफ सुथरा करना है। देखो किचिर पिचिर पड़े ना, सब साफ सुथरा होही आज। ओकर बाद मस्त अच्छा से जमाहा एमन ला, कैसे कैसे जमाना है, का करना है, सब अच्छा से करो। फिलहाल एमन में अभी भी झिल्ली बचेच हे, तीसरा ओकर बाद लगाते हैं। ड्रिल मशीन चलाते हुए सेवा भाई, ड्रिल मशीन के वाला तो लगा ले नहीं यार, अभी निशान बनाते हुए तो, अभी निशान बनाते हैं ओकर बाद ड्रिल मशीन के। मैं फोटो समझ नहीं आते किस टाइप के डिजाइन में लगाऊं, दो तीन प्रकार के, तो अभी फिलहाल बगल बगल कर देता हूँ ओकर बाद। वो पार के भी बनाई ले लाना। ओ जी, चल पहले इधर। वो देख बगल में तोर प्लग। अबे ये कहाँ है? कितना लंबा डाले? अरे वो मोरो कर नहीं है, रुक जो लाल लगी। कामा रखाए हूँ। एक फोटो लग चुका है और दूसरा फोटो के लिए ड्रिल हो रहा है। ये क्या कर रहा है तू यार? ये लगाते हुए दोनों दोनों पूरा पानी बने होगे, सब ला पोछे लगे अब अच्छा से। चद्दर वद्दर सब ला धोआहाँ अभी, हर एक चीज। तो नॉर्मली अभी सब चलत हे। एला निकाल दे रहा हूँ, वापस लगाया हूँ कि बराबर में सेट में अच्छा दिखना चाहिए, इसे करके। एला वो निकाल, हाँ, सब ला पोछ पाछ के लगाहाँ, अभी अच्छा दिखी। वाव, हट तो, हट तो। वाव, सो लुकिंग, नहीं, so beautiful, so elegant, looking like a just wow, wow. ये लव लिखा गया या नहीं यार? हाँ, ये ठीक है, लव। थोड़ा नीचे साइड से लिखबे। अउ ओला एक अउ बचे ना, ओला ट्राई देखते हैं ऊपर कहाँ पास लगाया जाए। का मेरी जीत अमर कर दो, होठों से छू लो। मोर ख्याल से फोटो नीचे लगाना एक कन, नीचे में अच्छा दिखी कम। बोर्ड के ऊपर रखना, बीच में, बीच में डालता, ऐसे भी ठीक है। हाँ, ऐसे रख दे मोर ख्याल से, ये ठीक लगा मोला। मोला ऐसे अच्छा लगा। सबसे पहले वो ठेसिस ओमा प्लास्टिक के, छेद करे के बाद प्लास्टिक के, ओकर बाद ओमा स्क्रू। दिखा, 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 मैं देख लूँ। नहीं, नहीं, वो वाला, वो वाला, वो वाला। हाँ, हाँ, वही वाला, वही वाला, बस। ये वाला, अरे, ये दे, वो बड़े वाला है का? ये छोटे। तुम्हार, अच्छा, ये बहुत ज़्यादा बड़ा। दिल अपना, प्लास्टिक के पहले वाइट वाला लगे, ओकर बाद ओकर अंदर स्क्रू डाला थे। अब ये good, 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 so beautiful, so elegant, looking like a wow, wow, wow. और लव ला बाद में चिपकाहाँ, मैं फोटो ल पहले लगा लेता हूँ, फिर उखाड़हाँ, फिर सब ला पोछ पाछ के मस्त जमाहाँ। अरे देख सकते हो, घोंसला बनाए चिड़िया मोर खिड़की में। ये अच्छा दिख रहा है ना, ये बेस्ट लगत हे मोला। हाँ ठीक है, ठीक, चल ठीक है, अब सब ला निकाल दे, सब ला धो पोछ के ओकर बाद चिपकाबो। ज़्यादा नहीं, तू नहा धो के आना, मैं सबको निकालूंगा, पोछूंगा, धोऊंगा। पंखा को ये पोछ रहा है, देखो, मतलब दीवाल मन ला मैं पोछा पूरा, जाला जाला थोड़ा थोड़ा हो गया ना, वो मन ला मैं पोछा, अच्छा से पोछ। इंजीनियर बन रहा है, अच्छा से पोछ दे सब, नया नया दिखना चाहिए, पूरा नया नया। दिखाओ, ये देखो, ये कहाँ सोए पड़े। ओहो, ये ती काम चलत हे भाई, साफ सफाई वाला। ये सोते, ए बाबू, उठ रे। आहूँ कहा, देखो, ए बाबू, उठ। ये बाबू बड़ा हरामी, बिस्तर में सुते रहिथे हमेशा। वो अभी काम चलत ना, हमन ऊपर में हन, त ऊपर आ गए हवय, नहीं बिस्तर में सोए पड़े रहिथे। सीढ़ी के तो कोई मतलब नहीं होइसे, पोछे बर ही ला रहे। नहीं, झाड़ू, यही लगाए काम है, जाला मेकड़ा पोछे के। Good, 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 so looking good. अरे, टूट अभी भी बचेच हे, पता, थोड़ा थोड़ा बचे हवय, मतलब मम्मी अब करत हवय झाड़ू पोछा ओछा जो बचे, एमन ला मैं आके सेट कर दहा। एती ये लग गे एती फोटो, और मैं शाम को थोड़ा सा तैयार होके निकलता हूँ घूमे बर, काबर कि कल दिवाली, मैं लोअर वोअर में ज़्यादा रहिता हूँ, लेकिन कल दिवाली है तो दिवाली के त्यौहार आ चुके हैं, तो थोड़ा बहुत ठीक ठाक पहन लेथन करके। तो देखो, तो जात हूँ मैं घूमे वूमे बर दोस्त यार मन करा, मम्मी लगात हे। ये देखो, मम्मी हमन ला पोंछ के रख देबे ना सब ला, सब ला पोंछ के रख दे, पोंछ के रखबे बोलत हूँ, ऐसने मत रखबे, धुर्रा धुर्रा लग गे ऊपर ऊपर, ठीक है मम्मी? मैं जा रहा हूँ, मैं जा रहा हूँ माँ, माँ मैं जा रहा हूँ। अरे, अच्छा, थोड़े होने। मम्मी, मैं जा रहा हूँ। वाह, मेरे रील्स के चाहने वालों। निकल चुके हैं यहाँ से, वाह। शाम को अपन घूमे निकल चुके हैं। आज दिवाली नहीं है, तब भी घूमा। दिवाली कल है, लेकिन आज दिवाली मनाते हैं। हमारा हर दिन दिवाली दिखता है। नागेश भाई के आगे कोई बोल सकता है क्या सेवा? नागेश भाई, सेवा। कितनी मस्त। So beautiful, so amazing, looking just like a wow. Wow. दोस्तों, मैं ब्लॉगर नागेश आ गे मोर सामने, कटोरा लेके खड़े, देख सकते हो, गुपचुप खाए ला आ चुके। नागेश मोर सामने कटोरा लेके खड़े हे। खा रे दबा के, अच्छा से मिर्ची डाल देबे एकर पीछे तरफ ले कल ना। कल कुछ करेच मत सकय हा, दिवाली भर घरे में रहा है। हाँ? हाँ, हाँ। चलो, लाइन से जान दो। हाँ, रोके बर जाथे। अबे, कति लेगत हस रे? हमन ला का होगे पता नहीं, हमन ला पिछले एक दो महीना से हमन इतना गुपचुप खाथन, हर एक दिन, मतलब रोज के रोज, एक आध दिन अगर गैप होगे तो मुश्किल से, रोज के रोज। का होगे हमन ला लड़की मन से ज्यादा, पता नहीं, कुछ वायरस वायरस पहुंचे का रे? कुछ वायरस आ गे हमर मन के अंदर में। डेली डेली गुपचुप खाथन। मोमोज वोमोज तो नहीं खान लड़की मन टाइप के, मोमोज वगैरह, लेकिन गुपचुप चल जाता है। आ गया हूँ मैं घर, और घर में देखता हूँ पापा बैठे, ओकर साथ ओकर संगवारी है, देखो। तो ऊपर में मस्त सेट कर दे कि नहीं मम्मी, तेल ला देखत हों। हाँ, ठीक तो है। रूम है ये देखो। तो ये आज है रे अन्नू भाई के बर्थडे। अन्नू भाई देखो केक काटने वाले। ये देखो, पहुँचे हुए हैं हमन, कैमरामैन वही बन गया मैं। सब जन पहुँचे, देखो केक काटत हन एकर। अन्नू भाई, इसके आगे कोई बोल सकता है क्या? मैं आ चुके हूँ, बर्थडे मनाए ना, केक वेक काटे, ओकर बाद आगे मैं घर, खाना खा लेता हूँ थोड़ा, ओकर बाद कुछ कुछ काम करना करहूँ। ये देखो खाना में आज मस्त दाल है पालक वाला, जो कि मोला जोरदार मजा आ जाथे। और ये आलू भुंजिया, मजा आ जी। अगर अचार होही दे दे, वो हो जी तो ज़्यादा मजा है। अचार मंगत हे तो मम्मी हम खात, मतलब दाल अउ जो आलू के भुंजिया रहिथे ना, ओमा मैं इतना चीज खा देता हूँ, मोला बहुत मजा आथे। अगर एमा अचार होगे तो बेस्ट, इतना मजा आथे त अचार में खाथन। लाइए मम्मी, एमे रख दे बस। वो वाला घर के अचार जो रहिथे वो ज़्यादा मजा आथे मोला एकर कंपैरिजन में, लेकिन अभी घर के अचार खत्म होगे, बनाए लगी ना, ये नाम से मत। मम्मी का का लाए भी कड़कन यहाँ दे। तो मोर रूम में का का लगाना है ते मन ला लेके जाता हूँ मैं। एला यहीं लगाबे, मोर कलर ह पटपटा जी, काबर कि धूप पड़थे रूम में बाहर से। ये सब ला नीचे में रहन दे, मोर रूम बर नॉर्मले वाला ल देबे। एक ठो एला दे दे, हाँ, एला लगाना, शुभ लाभ अच्छा लगथे कम से कम, है ना? अउ एक ठो पत्ता वाला ल दे दे। तो के ठन लाए हस वो? एक ये बाहर बर हे। अब ये कौन सा रूम बर हे? कौन सा रूम? सुबह के रूम में लगा दे। तई हाँ। हाँ, आमा के पत्ता के लगा ऊपर बर सोच के नहीं ला रहे इसका। ये दोनों ला रहे, ये दोनों रूम बर बस ला रहे इसमें। ये मेरा आम पत्ता के लगाबो। चल ठीक है, दोनों रहन दे। ये ला कहाँ लगाबे? मोला हिचकी आवत, मैं जात हूँ ऊपर। यहाँ पर सिर्फ खाते हैं। पटपटा जी, लेकिन ये कलर है पता है। आत हूँ, आत हूँ, रुक ना, थोड़ा टाइम लगेगा। अभी करना जब तक ये ऐसे लगाना है। भाई और बहन का हाथ देना देना ठेका नहीं। पापा बैठे यहाँ पर। अउ मोला बस इतना काम करना है, ये थोड़ा थोड़ा धूल धूल हो चुके है, देख सकते हो, ये देखो कैसे धूल निकला। काबर कि ये ऊपर पड़थे और यहाँ पास से रोड गे हे ऐसे, तो धूल उल जितना भी है ना आके इकट्ठा हो जाथे। तो मोला सिर्फ जमाना है अतना ला, और बाकी सब रूम कंप्लीट हो गे, देख सकत हो। तो एला मैं बाद में जमा लहा, एक बार आप मन ला प्रीव्यू दिखाता हूँ, लाइट बंद करके दिखाता हूँ कैसे लगथे। ये बंद हो गया, देखा तो कैसे दिखत, फ्लैश बंद करे लगही। मस्त लगत, देखो रूम एक नंबर लगथे ना। एमा भी लाइट जलही अभी, एमा के लाइट जलना बाकी। तो ज़्यादा नहीं, आज के सफाई वफाई कंप्लीट। और कल हवय पूजा, मतलब दिवाली हवय कल, तो कल ज़्यादा मजा आही। ओकर बाद अगले दिन हरे गोवर्धन पूजा। ये देख सकते हो मैं रेडी। तो आप मन ला वीडियो कैसे लगे कमेंट में जरूर बताहा। और व्लॉग ला यहीं एंड करथन, ज़्यादा लंबा नहीं करन। अब मिलथन अगले व्लॉग में। जय हिंद, जय छत्तीसगढ़, बाय।